हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम संगवारी हो। तो सब कोई बहुत ही ज्यादा कंफ्यूज है संगवारी हो कि 14 तारीख को मकर संक्रांति मनाना है कि 15 तारीख को मकर संक्रांति मनाना है करके। तो बस उसी के ही मतलब आधार पे मैं ह आज के वीडियो ला बनात हों संगवारी हो कि कौन दिन ज्यादा उचित रही दान पुण्य करना, स्नान करना, काबर कि जो ये मकर संक्रांति के त्योहार है, कुल मिला के यह दान पुण्य के ही त्योहार है, पुण्य कमाई के त्योहार है संगवारी हो। तो सूर्य देव के त्योहार हरे। सूर्य देव ह जब धनु राशि से मकर राशि में जाथे, तब ये त्योहार ला मनाया जाथे, मतलब मनाए जाथे। तो सब कोई के कहना है कि ये जो मतलब जो शुभ तिथि है, वो ह 14 तारीख को 2 बजे से ही चालू हो जाही। तो का जो भी ये उपाय वगैरह है, एला 2 बजे कर सकत है का? बहुत लोग इस बात से कंफ्यूज है कि मतलब जो भी ये उपाय है, ओला मतलब जो भी मतलब मकर संक्रांति में बहुत सारा हर व्यक्ति ना बहुत सारा अपन अपन तरीका से उपाय करथे, और वो उपाय बहुत ही ज्यादा फलित होथे। उस दिन पे किया हुआ जो भी उपाय रहिथे ना, ते बहुत ज्यादा फलित और फलदायक रहिथे, ऐसे बोले जाथे संगवारी हो। तो सभी कोई कंफ्यूज है कि जो भी उपाय है, ओला 14 तारीख को करना है कि 15 तारीख को करना है। तो बस वही मैं बताना चाहत हों संगवारी हो कि 14 तारीख को 2 बजे के बाद जेला करना है, वो कर सकथे। शुभ तिथि चालू हो जाही 2 बजे के बाद, लेकिन जो उदया तिथि जोला बोले जाथे जी, मतलब उदया तिथि में ही मकर संक्रांति मनाए जाथे और वही दिन ही दान पुण्य करना ज्यादा फलित होथे संगवारी हो। तो जो उदया तिथि है, जैसे कि आप ला मतलब स्क्रीन में दिखत होही, उदया तिथि ह 15 तारीख को हावे, तो इसीलिए मकर संक्रांति भी उदया तिथि में ही मनाए जाथे। तो इसीलिए मकर संक्रांति 15 तारीख को मनाए जाही संगवारी हो। और जेन मन ला भी वैसे ही ये भी बोले जात हवे कई झन मन ह कि 14 तारीख को 2 बजे के बाद शुभ समय चालू हो जाही, तो उस दिन भी दान पुण्य करना शुभ रही। तो हाँ संगवारी हो, जे मन ला भी 2 बजे के बाद करना है दान पुण्य, ओमन बेशक कर सकत है, बहुत ही अच्छी बात हवे। लेकिन जो मतलब 2 बजे के, 12 बजे के बाद के जो समय है ना, वो शाम के समय में गिनती आही। तो लेकिन जो भी मतलब ये उदया तिथि है, वो 15 तारीख को है, सुबह से ही चालू हो गए है 15 तारीख को उदया तिथि है। तो मतलब जो भी दान पुण्य, स्नान, जो भी मतलब होथे, पूजा पाठ होथे, वो सुबह से ही मतलब चालू हो जाथे। तो आप मन 15 तारीख को ही सुबह स्नान करके दान पुण्य के, पूजा पाठ के विधि विधान करहू, तो ये सबसे ज्यादा उत्तम रही संगवारी हो। बाकी अगर आप मन 2 बजे के बाद भी करना चाहत हो, तो ये भी उत्तम रही। लेकिन जो सही तिथि है, जो हर पंडित जी मन, हर गुरु जी मन जो बोलत हवे कि सही समय दान पुण्य के जो सही तिथि है, वो 15 तारीख को है करके, इसीलिए मैं भी आप मन ला यही जानकारी देत हवं कि 15 तारीख को ज्यादा शुभ है करके। तो जेन जेन संगवारी मन ला भी अपन अपन मतलब जो भी दान पुण्य करना है, वो 15 तारीख के करहू, मतलब मोला इसे लगथे, बाकी तो आप ही मन के मर्जी है संगवारी हो। तो ये तो होइस कि कौन से तिथि में मकर संक्रांति मनाना है करके। अब आगे चलथन संगवारी हो, जो मकर संक्रांति ला लेके जो प्रदीप मिश्रा जी है जो भी उपाय बताए हे हमर गुरु जी है, ओखर बारे में बताथों, काबर कि उस दिन कुछ भी उपाय करना बहुत ही ज्यादा फलित होथे संगवारी हो। तो सबसे पहला उपाय है गौ माता जी ला एक चीज खिलाना बहुत ही ज्यादा उपयोगी, मतलब उस दिन वैसे तो गौ माता ला सभी कोई आजकल सब जान चुके हैं कथा पुराण वगैरह देख देख के कि गौ माता ला सबसे पहला मतलब खिलाना चाहिए करके। तो जो भी आप मन के घर में उस दिन मालपुआ बनही या कुछ भी पकवान बनही या कोई रोटी भी बनही सिंपल से, तो सबसे पहले गौ माता के लिए निकालना है। और ओमा एक गुड़, बोलथे संगवारी हो कि मकर संक्रांति के दिन गुड़ के दान करना बहुत ही अच्छा होथे। तो एक गुड़ ओमा रख लेना है अउ रोटी में घी अउ तिल लगा देना है संगवारी हो। तो ध्यान रहे, तिल अउ गुड़ अउ घी ओमा लगा देना है, रोटी में अच्छे से लगा देना है, काबर कि मकर संक्रांति के दिन गुड़ अउ तिल के प्रयोग करना बहुत, मतलब दान देना बहुत अच्छा होथे। अउ ओखर बाद ओला स्वधा स्वधा करके, स्वधा स्वधा मंत्र के जाप करते हुए गौ माता ला खिलाना है संगवारी हो। जो स्वधा स्वधा जो जाप होथे, वो खास तौर पर पितरों के लिए होथे, ऐसे गुरुजी बोलथे संगवारी हो। मोला तो ज्यादा नॉलेज है नहीं, लेकिन जो हाँ मैं बहुत देखथों गुरुजी के हर एक मतलब यहे ला, त जो गुरुजी बताथे वही मैं आप मन तक पहुंचाथों संगवारी हो। तो गुरुजी बोलथे कि स्वधा स्वधा जो मंत्र होथे वो पितरों के मंत्र होथे, तो एखर से पितृ ह तृप्त होथे, और पितृ जब तृप्त होथे संगवारी हो तो वंश वृद्धि, धन वृद्धि होथे। आप मन ये उपाय ला जरूर से करके देखू संगवारी हो, देखू आप मन ह जरूर करके से, एखर से ग्रह के दशा ठीक होथे अउ आपके जीवन के सारे परेशानी धीरे धीरे करके दूर होथे संगवारी हो। मोर हिसाब से तो ये अद्भुत उपाय हे, बहुत सरल उपाय हे, जेला बहुत आसानी से किया जा सकथे। तो मैं भी करे के प्रयास करहूँ, आप मन भी जरूर से करे के प्रयास करहू संगवारी हो। अउ दूसरा उपाय हे गुरुजी के हिसाब से संगवारी हो, मंत्रों के दान करना। मतलब मकर संक्रांति के दिन मंत्र के दान करना भी बहुत लाभदायक होथे संगवारी हो। तो उस दिन स्नान करके पूजा जब आप मन करे बर बैठू तो एक माला जरूर कर से, कोई से भी मंत्र अगर आप मन जो बोलत हो, जैसे कि अगर शिव जी के मंत्र आत होही तो शिव, विष्णु जी के मंत्र आत होही तो विष्णु जी के, तो इसी तरह से कोई भी प्रकार के मंत्र जो आप मन ला आत होही संगवारी हो, तो एक माला अवश्य करके उस दिन करू, काबर कि मंत्र के दान करना बहुत ही फलदायी होथे संगवारी हो। तो उस दिन मंत्र के दान जरूर कर से करहू। अउ तीसरा उपाय हे संगवारी हो, जैसे कि गुरु जी ह शिव महापुराण के ज्ञान, ओखर हिसाब से संगवारी हो, उस दिन भोलेनाथ ला गुड़ से अउ तिल के मिश्रित जल से स्नान करवाना हे संगवारी हो। तो ध्यान रहे, आप मन एक लोटा में जब जल लेके जाहू तो ओमा थोड़ा से गुड़ अउ तिल भी जरूर कर से मिलाहू संगवारी हो। अउ तिल अउ गुड़ के स्नान करवाना भोलेनाथ ला बहुत उस दिन शुभ माना जाथे संगवारी हो। तो उस दिन भगवान ला तिल अउ गुड़ के स्नान करके जो भी, मतलब जो भोलेनाथ पे, मैं हमेशा बोलथों संगवारी हो, जब भी आप मन भोलेनाथ ला जल चढ़ाथो तो थोड़ा से जल आप मन लेके आए करो। वो शिव नीर होथे, अमृत से कम नहीं होय संगवारी हो। तो ओला लाए के बाद घर के हर एक आदमी ला ओखर आचमन करवाना हे अउ उसी लोटा से फिर दान करना हे संगवारी हो। तो ये बहुत ही ज्यादा फलदायी होथे, ऐसे पंडित प्रदीप मिश्रा जी के कहना हे संगवारी हो। तो चौथा उपाय के अनुसार संगवारी हो, दीपदान करना। दीपदान करना उस दिन बहुत ही अच्छा होथे संगवारी हो। मैं जितना भी उपाय बतात हूँ, सब प्रदीप मिश्रा जी के ही उपाय हे संगवारी हो, अउ सभी सरल उपाय हे, जेला आप मन बहुत आसानी से कर सकत हो संगवारी हो। तो उस दिन आप मन ला जरूर करके शाम के टाइम में दीपदान करना हे संगवारी हो। शाम के टाइम में कम से कम 14 दीपों के दान आप मन ला अवश्य करना हे संगवारी हो। अउ मकर संक्रांति के तो त्योहार ही दान के होथे संगवारी हो। जितना आप मन सक्षम हो उस हिसाब से भूदान, गौदान, अन्न दान, खिचड़ी के दान, तिल के दान, तिल के लड्डू के दान, गुड़ के दान आप मन कर सकत हो संगवारी हो। आप मन जैसे कि जानत हो कि अभी ठंडी चरम सीमा पे हावे, तो जितना भगवान आप मन ला दे हे, जितना आप मन दे सकथो, दान कर सकथो, तो उतना आप मन ला दान करना चाहिए संगवारी हो। ऐसे करे से भगवान के मतलब असीम कृपा होथे अउ साल बहुत ही अच्छा जाथे संगवारी हो। अउ पांचवा उपाय के अनुसार संगवारी हो, जैसे कि ये जो त्योहार होथे वो सूर्य देव के ही त्योहार होथे संगवारी हो। तो उस दिन सूर्य देव ला तांबे के बर्तन में जल चढ़ाना हे संगवारी हो। अउ तांबा के बर्तन में जब मतलब जल लू तो ओमा लाल फूल, सिंदूर अउ गुड़, तिल, ये मतलब चार चीज मिश्रित करके सूर्य देव ला जल अर्पण करू संगवारी हो। एखर से सूर्य देव बहुत प्रसन्न होथे अउ घर में खुशहाली आथे। आप मन के जो भी रोग होही, धन से संबंधी कोई भी परेशानी होही, ये दूर होही, ऐसे गुरुजी के कहना हे संगवारी हो। तो वीडियो मतलब अगर आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक, तो आज के ये पांच उपाय हे संगवारी हो, एमा से कोई भी अगर आप मन एक भी कर लेथो तो बहुत ही अच्छा हो जाही संगवारी हो। तो अगर आज के वीडियो आप मन ला थोड़ा से भी लाभकारी लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, काबर कि अभी 15 तारीख आए में समय हे, जितना अधिक झन ला पता चले उतना ही बहुत अच्छा हे संगवारी हो। सब ये चीज के लाभ उठा पाही, सब दान पुण्य स्नान के लाभ उठाही संगवारी हो। तो आप मन जितना हो सके उतना सब शेयर करहू संगवारी हो। तो अभी के लिए शुभ रात्रि और हर हर महादेव।